बबुआ कहाँ रहो कबे से तारा के सवेरे ही माई से तारा कह के कि खेत कोड़े जाए के बबुआ का भेज दिए का करत रही कोड़ कोड़ खेत कोड़ ढोंग लगा के कोड़ का कर फोत कोड़ गजब लइका बा। अरे लेहेरा हो गल बा डेली रोड पर घूमता सिटी मारता का कहीं भाई एगो लइका लइका ना कहाला पानी पिया के रख देले बा हमरा के और कपार पे चहकावो एकरा के अभी पानी नहीं पिया होता अभी कपार का जाने का ओकरा नटंकी रोज के करत रुए जा तनी एबरा देखे ओकरा के हम 2 दिन से ओकर साव भाव अलग लागत रुए ठीक बा नटंकी करता तो हमरो मजदूरी दा हमो जाते हम अकेले करत करत हमो परेशान हो गइल बनी खेत में ले लियो काल मजदूरी दोनों एके हाली दे दे हम ठीक बा जाता नहीं ना मिल तो ना करो का जाने घर में लौकतो नहीं खन का जाने कहाँ बड़े रे बबुओ तू मेरी हो काजल तुम्हारे बिना मैं नहीं रह सकता काजल काजल का भइल बबुआ ए काजल बबुआ का भइल बबुआ आई हो दादा हमरा बबुआ के का हो गइले दादा हमरा बबुआ के का हो गइले दादा आई हे दादा दादा का दादा हमरा बबुआ के का ए बबुआ अरे हमारा बबुआ के का हो गइले दादा घर में भाई बबुआ बचावा लोग ए बबुआ आवो लोग दादा आवो लोग दादा आवो लोग भैया आवो लोग भैया देखो लोग अरे हमार बबुआ के का भइल रे दादा ए भैया देखो लोग एका सब भूतल ने हो अरे काजल से बियाह करावा हमार अरे कहां रे अरे काजल केने भाग गइल हो काजल हां ले चल भूत ले चलो लोग ए बबुआ ले चलो लोग ए बबुआ ले चलो लोग ले चलो ए बबुआ ले चलो लोग ए बबुआ ले चलो चलो लोग ए बबुआ कोनो ओझा बधीर ले चलो ए बबुआ काजल रे चल चलो लोग अरे कोनो ओझा भी ले चलो अच्छा काजल भी जा करे काजल जिंदाबाद बड़ा वही चक्कर ले चलो ए दादा ले चलो आए दादा हमारा बबुआ के बचा लिए बाबा हमारा बबुआ के बचा ली क्या हुआ बालक अरे हमार बबुआ काले से काजल काजल कोइले बा ए बाबा काजल हो ए बाबा अरे बबुआ काजल कौन है? अरे काजल ए बाबा कल खेत में गई रहे वही घड़ी से काजल काजल कोइले बा अरे तो बाबा तो अभी घोर तपस्या में लगे हुए ए हैं बाबा हमारे बबुआ के बचाई बाबा के लिया चली ठीक है बाबा चलो भी चलो चलो चलिए, तुमको भेंट कराते बाबा हैं। चली प्रणाम बाबा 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 अरे बाबा ग्राहक एगो लाए हैं हम कौन है? अरे एगो ये है भाई इनका लड़का का आओ गोल लगी ले बाबा अरे हमारा बाबा। बबुआ के बचा लिए बाबा रात ही से काजल कहे काजल काजल करता है बाबा बचाई हमर बबुआ के कहाँ पर है? अरे काली आई बने बाबा और रे बबुआ
बैठो बालक। चेला चेला, हाँ बोलो गुरुजी। लग रहा है इसको कि मजनुआ भूत धर लिया। हाँ हाँ, इसको मजनू बुद्ध धरा है। देखिए बाबा, देखी रौरा रात ही से का जाने कहे से कोइले बा। कहाँ ले गिरा एकरा के? खेत में लिया के गई रही कुदारी चलावे खातिर, आ कुदारी से कोड़लो से ना एको छेवे बाबा। कुदारी फेंक के भागलो रहे। हाँ ए बाबा, कुदारी छोड़ के खेत में भाग चलल, आ वही घड़ी से का जाने काहे काजल काजल कोइले बा। ए बाबा रौरा बचाई हमरा बबुआ के ए बाबा। ई नानू लेके भाग रहे, ई भागल लिया एगो प्रेतवा धइले बा। रौरा देखिए बाबा, हमनी के आधर के का लौकता। काजल कहाँ धइले से एकरा के रे? साला ये तो मिसपुरिया इसका रे, हमार काजल केने बिया रे? तोर बियाह कराइम, तोर बाप हई, तोर बाप। कराओ कराओ जल्दी कराओ। करावत तनी। चेला, एकर मजनुआ भूत धइले बा। तनी आओ तो प्रमोद प्रेमी के अंदाज में धरो वही ले। अरे न्योता बिया है के भेज खिसी आई बाकी ना। यही बा मजनुआ हमार, ओही बाकी ना कि हमारा। बाबा एकरा के पायना से मारे के पड़ी बाबा, बड़ी बरियार बिया, ठीक बा। चेला, हाँ बाबा। लागत है एकरा के नटीन के बुलावे के पड़ी एगो। हाँ हाँ बाबा, बोला ली जगदीश बाबू के, वो एकरा के हटाई। ओम ब्रीम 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 फट स्वाहा। ले दाना को ना खाए। खोल दाना। बालक, इसके मुंह खोलो। खो। चलाओ तनी झूम के। हरे कवने का रनवाई धइलस, हरे भूतवा रे पारे आवारिया तोरा के चमाजिन दाते से रे। हरे की बालक इतना कष्ट में बाटे, हरे की करो ना तनी गो हारवा। देख न टीन तोरा के बड़ा के भगा देवे के बा। या जल्दी सिर डाले, सिर डाले, सिर डाले, जल्दी सिर डाले। बाबा ई तो लागत बहुत बरियार बा। हेहर बा, हेहर एकरा से बा। जानता नहीं क्या करे के पड़ी। हाँ चेला, 2 किलो मुर्गा मांगी और 2 गो फ्रूटी मांगी। ना छोड़बे ना बालक। हाँ गुरुजी। बोलो इससे भूत भगा देंगे इसको, लेकिन खर्चा लगेगा। हमरा सब मंजूर बा हजूर। ए बाबा बचाई हमरा बबुआ के, भले एक कट्ठा ना सही लेकिन हमरा बबुआ के बचा लिए बाबा, हमरा बबुआ के बचा लीजिए। घबराओ मत बालक, तुम्हारा बच्चा बच जाएगा, लेकिन बाबा का एक शर्त है। हाँ बाबा बोली, हमरा सब मंजूर बा ए हजूर। सोच समझ के बोलना जरा, ठीक है? बा ठीक बा ए बाबा, बचा लीजा। बाबा वो भी मांगते हैं। ठीक बा ए बाबा, हम सब देव, हमरा बबुआ के बचा लिए बाबा। हाँ वाह वाह वाह, खिल के क्या? हाँ खिल के। साला प्यार में लगा तब पगल आई रहे, वही मरल बा ससुरा। माई, माई बालक के बचा ले। माई, माई ये बालक के बचा ले। चलो उठ। बरे साला हम कहाँ बनी रे? बाबूजी हाँ बबुआ,
भैया का करत रहो अरे का कहिए बेटा तारा खेत में ले गइला के ले जाई भइलू त बाबा रे तो नदमी के अपना महाराज भिरी ले आइनी यहाँ के बाबा के गोड़ लागो हे बाबूआ बाबा के गोड़ लागो गोड़ लागिला ए बाबा गोड़ लागिला चलो चल ए बाबूआ चलो बाबा कुछ जंतर अंतर दे दी है बाबा हमार बाबूआ के दे दी पहले खा जा बालक। हाँ बाबा बोली बोली बाबा। लाल कपड़ा में इसको दहिना हाथ में बांध देना। ठीक बा बाबा ठीक बा ठीक बा और लो। बाबा बोली। हाँ ये लो। हाँ बाबा। इधर से जाते ही मैं दहिने ओरे फेंक देना, पीछे मत तकना। पहुँच के हाँ इसके 5 बार ऊँच देना। ठीक बा बाबा। जाओ। गोड़ लागला बाबूआ गोड़ लगले महाराज जी। चलो ए बाबूआ बम बम बोले चलो। चिला। हाँ गुरुजी। 12 बरियार भूत रहे। हाँ हाँ मजनुआ भूत रहे नु। पूरा देश साला तोड़ देलस। चली ठीक बा। ए काका हाँ अरे हउ देलो हन बाबा नु। हाँ हाँ एक बा एजे मुझ के होना फेंक फेंक दो दिया एकरे जाए बिना ना आ जाई। ये रह जाए। हाँ। आ बाबूआ या होइछ छे इंगिरी मिंगिरी इंगिरी मिंगिरी इंगिरी मिंगिरी छो हो गइलू चलो।